औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम उज़ीना लिल्लज़ीना युक़ातलूना बिअन्नहुम ज़ुलिमू व इन्नल्लाहा नस्रिहिम लक़दीर। मखोइना खुद थारकलबदी लान तारकलबदी मखोइदा खुद हनबगी लान ताबगे याब पीरबनी तसेंगनमक अल्लाहदी मखोइबु तेंबांगबिबा ngambani। मक्काद लेहौबा मुसलमान सिंगी मथक्ता ओतपा नैबा लेपलमदे मखोइ खांगदुना लेरमी मखल मखा कयागी सैथेंग सिंग पीदुना लेरमी अदुबु मखोइ खांगदुना लेखी ओतपा नैबगी ngangkhoi खांगबा ngambagi palna hendoraklabada अल्लाहना मखोइबु मदीनादा लम होंगनबगी याथंग पिरखी मफम मदुदा हौ यौखरबा मतुंगदा मुसलमान सिंगी थौना लिंजेन हंगलक्की मसी उबदा लायाम लाटपसिंगना मिहौबा होरकी मखोइना मुसलमान सिंगी चेतखरबा मरी असिबु करमना थदतसिगे हाइबसिगी थौरांग तौबा हौकी। मदीनादा लंदाबगी थौरांग तौबा हौरमी अल्लाहना मुसलमान सिंगदा लान थेंगनबगी अयाबा पिरखी पांगल सिजनरलबदी पांगलना पाखुम पीगदबनी हाइना याथंग पिरखी येगनबसिंगना नखोइगी माइकैदा चंसिलक्लबदी मखोइगी होना जमल खुदिमक अरेमदा तहलु। मदीनादसु येगनबा कांगलुप अमा थोरखी मखोइ अदुदी मुनाफिक सिंगनी मखोइ सिंग असि थाजरबा सिंगी यामना खुदोंग थीबा अमा ओइखी मरमदी मखोइ असि फोंगना सुथोक थोरखीदे मुसलमान सिंगी मरकता लेरगा मनुंगदा एखाइ थिंगाइबा थोखलबनी। मुसलमान की मरुप सारगा मुसलमान सिंगी मांग ताकनबा तौबा कांगबुनी अल्लाहना मखोइ सिंग असिगसु पांगल तिंगना थेंगनबगी याथंग पिरखी अदुबु मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की लमनी मुसलमान कया मरोमगिसु लमनी मखोइना मखोइगी लमदंबु अदुकी मतिक नुंसिजै अदुबु मफम अदुगी लमदम अदुदा मखोइगी लेफम लेखिदे सोर होनबदा फाव याखिदे उपाय लेतबदगी मखोइना मखोइगी लम्मु थादोकपा ताखी लंथुम मालचांग खुदिमक मखोइगी मखोतगी नाथोकी मसी खुदिमक्तगी हेंदोक्तुना काबासु मखोइना मुलौकी हस अमसुंग तवाब तौबा फावबा थिंजिनकी मसीगी मतांगसिदा मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अदुकी मतिक नुंगाइतबा फावकी मुसलमान खुदिमकसु मथवा यामना चाखी। हुजिक मखोइगी मियेंग मक्कागी मकैदनी मियोत मिनै तौबसिंगी मथक्ता लान थेंगनबगी याथंग लाक्रे इस्लाम की दमक्ता थंगसांग सिजनबगी अयाबा पिरक्ले। हुजिक मुसलमान सिंगना मियोत मिनै तौबसिंगी चाकलंबा मै अदु मुथलगनी लायाम लाटपसिंग अमसुंग मुनाफिक इस्लाम धर्म की खुदोंग थियनबा सिंगनी मसीगी खुदोंग थीबसिंग असिबु नमथगनी काबाबुसु निंगतमहनगनी हज तौबदा थिंगलिबा असिसु लोइसिन हनगनी हाइदुना मुसलमान सिंगना वासकी। मक्कादा लैबसिंगना करी खनरी मखोइना पामलिबना करी मसी खुदिमक असि खंगदोकनबा मुसलमान सिंग चेन चोंगबा हौकी ग्रुप कंपानी सेमलगा मदीनादगी मपान थोरखी कुरेश की कांगबुसिंगबु हेक थेंगनरबा मखोइदा खतनबा हौकी। ग्रुप हारिबसी अरबी मरोंदा सराया हाइना खंगनै मी मसिंग चामा नत्रगा यांखै की पुनसिल्लगा ग्रुप सेमी मसिदा सराया यांखैगिना हेना ममिंग चली। ग्रुप अमगी अमीर हाइबदी लीडर हजरत हमजान ओइकी अदुगा अतोपा अमगी अमीरना आबिद की मचानुपा हारिस ओइकी। अहुम सुबना हजरत साद बिन वकास ओइकी। मरी सुबना अब्दुल्ला की मचानुपा जहाज अदुगा मंगा सुबना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मसामंग ओइकी। ग्रुप सिंग असिगा कैदोंगैदसु कुरेश का अकनबा लान थेंगनबा थोखिदे करिगुम्बा मतमदा लान थोके तौबगा मरक्ता ताइसनकी अदुगा करिगुम्बा मतमदना कुरेशिंग मखोइदगी मुसलमान सिंगदगी नाथोक्तुना चेनकी।
ꯒ꯭ꯔꯨꯞꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯊꯕꯛ ꯑꯃꯗꯤ ꯇꯧꯈꯤ ꯃꯗꯤꯅꯥꯒ ꯌꯨꯝꯊꯪꯅꯅ ꯂꯩꯕ ꯈꯨꯡꯒꯪ ꯀꯌꯥꯒꯤ ꯃꯤꯁꯤꯡꯒ ꯃꯔꯨꯞ ꯑꯣꯏꯈꯤ ꯃꯗꯤꯅꯥ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯗ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯂꯩꯒꯗꯕ ꯑꯣꯏꯕꯅ ꯃꯈꯣꯏꯒ ꯅꯨꯡꯁꯤ ꯆꯥꯟꯅꯅ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯌꯥꯅ ꯆꯦ ꯏꯅꯈꯤ ꯃꯈꯣꯏꯒ ꯌꯥꯅꯗ꯭ꯔꯒꯗꯤ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯂꯥꯛꯄ ꯌꯥꯕꯒꯤ ꯃꯑꯣꯡ ꯂꯩꯈꯤ ꯐꯨꯔꯨꯞꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯒ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯗꯅ ꯌꯥꯅ ꯆꯦ ꯏꯅꯕꯗ ꯌꯥꯈꯤ ꯃꯁꯤꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯑꯃꯒ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯅꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯌꯥꯅꯈꯤ ꯍꯤꯖ꯭ꯔꯠ ꯇꯧꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯃꯃꯥꯡꯗ ꯑꯟꯁꯥꯔꯁꯤꯡꯅ ꯎꯛꯕꯥ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯃꯨꯍꯝꯃꯗ ꯁꯜꯂꯜꯂꯥꯍꯨ ꯑꯂꯩꯍꯤ ꯋꯁꯜꯂꯝꯗ ꯕꯦꯠ ꯇꯧꯈꯤ ꯈꯨꯠꯄꯥꯏꯅꯈꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯀꯨꯔꯦꯁꯅ ꯄꯥꯎ ꯐꯪꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯨꯍꯝꯃꯗ ꯁꯜꯂꯜꯂꯥꯍꯨ ꯑꯂꯩꯍꯤ ꯋꯁꯜꯂꯝꯒꯤꯗꯃꯛ ꯊꯋꯥꯏ ꯐꯥꯎꯕ ꯀꯠꯊꯣꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯋꯥꯁꯛꯈꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯇꯥꯕꯗ ꯀꯨꯔꯦꯁ ꯇꯧꯐꯝ ꯈꯪꯈꯤꯗꯦ ꯃꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯈꯤ ꯁꯣꯏꯗꯅꯃꯛ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛ ꯊꯣꯛꯂꯒꯅꯤ ꯏꯀꯨꯏ ꯀꯨꯏꯗꯅ ꯑꯆꯧꯕ ꯇꯝꯊꯤꯔꯕ ꯂꯥꯟ ꯑꯃ ꯊꯦꯡꯅꯔꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯂꯥꯟ ꯑꯗꯨ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯥꯡꯗ ꯇꯥꯎꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯦ ꯃꯨꯍꯝꯃꯗ ꯁꯜꯂꯜꯂꯥꯍꯨ ꯑꯂꯩꯍꯤ ꯋꯁꯜꯂꯝꯅ ꯍꯤꯖ꯭ꯔꯠ ꯍꯦꯛ ꯇꯧꯈꯤꯕꯒ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯃꯅꯥ ꯐꯟꯒꯠꯈꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯈꯟꯈꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯐꯥꯎꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨ ꯂꯥꯛꯀꯗꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯈꯣꯏꯅ ꯈꯟꯈꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯐꯠꯇꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨ ꯂꯥꯛꯀꯗꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯐꯠꯇꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨ ꯃꯥꯡꯗ ꯂꯩꯔꯦ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯁꯥꯝ ꯁꯤꯔꯤꯌꯥꯗ ꯇꯧꯕ ꯕꯤꯖꯤꯅꯦꯁ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯑꯗꯨꯁꯨ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕꯒꯤ ꯐꯤꯕꯝꯗ ꯂꯩꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯑꯁꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯣꯛ ꯁꯥꯕ ꯑꯣꯏꯈꯤ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯎꯕ ꯁꯔꯗꯥꯔ ꯂꯤꯗꯔ ꯑꯃ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯑꯕꯨ ꯁꯨꯐꯤꯌꯥꯟ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯤ ꯍꯔꯕꯀꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯅꯤ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛꯀꯤꯗꯃꯛ ꯃꯛꯀꯥꯗꯒꯤ ꯊꯣꯔꯛꯈꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯄꯥꯎ ꯃꯨꯁꯜꯃꯥꯟꯁꯤꯡꯅꯁꯨ ꯈꯪꯈꯤ ꯑꯕꯨ ꯁꯨꯐꯤꯌꯥꯟ ꯕꯤꯖꯤꯅꯦꯁꯀꯤꯗꯃꯛ ꯁꯥꯝꯗ ꯆꯠꯂꯝꯃꯤ ꯃꯥꯒ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯈꯔꯒꯁꯨ ꯂꯣꯏꯅꯔꯝꯃꯤ ꯍꯜꯂꯛꯄꯗ ꯃꯥꯜ ꯆꯥꯡ ꯌꯥꯝꯅ ꯌꯥꯎꯔꯛꯈꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯨ ꯃꯁꯤꯡ ꯊꯤꯉꯝꯗꯅ ꯌꯥꯎꯔꯛꯈꯤ ꯏꯁꯂꯥꯃꯤ ꯈꯣꯡꯕꯨꯁꯤꯡꯅ ꯀꯤꯍꯜꯂꯛꯄ ꯂꯩꯈꯤ ꯑꯕꯨ ꯁꯨꯐꯤꯌꯥꯟꯅꯁꯨ ꯆꯤꯡꯅꯈꯤ ꯃꯥꯜ ꯌꯥꯝꯃꯤ ꯃꯤꯅ ꯈꯔ ꯈꯛꯇꯅꯤ ꯃꯨꯁꯜꯃꯥꯟꯁꯤꯡꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯕꯗꯤ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕꯒꯤ ꯈꯨꯗꯝ ꯂꯩꯈꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯀꯨꯔꯦꯁꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯍꯥꯟꯅꯅ ꯃꯤ ꯑꯃ ꯊꯥꯈꯤ ꯃꯍꯥꯛ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯃ꯭ꯔꯨꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯖꯝꯖꯝꯅꯤ ꯑꯕꯨ ꯁꯨꯐꯤꯌꯥꯟ ꯃꯁꯤꯒꯤ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯑꯁꯤ ꯃꯥꯡꯖꯧꯅꯅ ꯀꯨꯔꯦꯁꯁꯤꯡꯗ ꯈꯪꯍꯟꯕ ꯄꯥꯝꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏ ꯃꯇꯦꯡꯒꯤꯗꯃꯛ ꯂꯥꯛꯍꯟꯕ ꯄꯥꯝꯈꯤ ꯖꯝꯖꯝ ꯊꯥꯕꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯈꯤ ꯃꯛꯀꯥ ꯍꯦꯛ ꯌꯧꯕꯒ ꯎꯠ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯅꯥꯀꯣꯡ ꯑꯅꯤꯃꯛ ꯀꯛꯊꯠꯂꯨ ꯎꯠꯀꯤ ꯁꯥꯕꯜꯒꯤ ꯃꯃꯥꯏ ꯂꯩꯊꯣꯛꯎ ꯅꯪꯒꯤ ꯐꯨꯔꯤꯠ ꯃꯅꯤꯡ ꯃꯃꯥꯡ ꯑꯅꯤꯃꯛꯇ ꯁꯦꯒꯥꯏꯌꯨ ꯑꯗꯨꯒ ꯀꯟꯅ ꯂꯥꯎ ꯃꯇꯦꯡ ꯃꯇꯦꯡ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯁꯤ ꯃꯛꯀꯥꯒꯤ ꯆꯠꯅꯕꯤꯅꯤ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯒꯤ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯇꯧꯅꯩ ꯑꯁꯨꯝꯅ ꯇꯧꯔꯤꯕ ꯁꯍꯔꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯄꯨꯝꯅꯤꯟ ꯅꯤꯜꯂꯤ ꯃꯁꯤꯕꯨ ꯍꯦꯛ ꯎꯕꯒ ꯎꯅ ꯃꯤ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯄꯨꯜꯂꯤ ꯍꯤꯖ꯭ꯔꯠꯀꯤ ꯆꯍꯤ 2 ꯁꯨꯔꯛꯄꯗꯅꯤ ꯁꯥꯕꯥꯟꯒꯤ ꯊꯥꯅꯤ ꯃꯛꯀꯥꯗ ꯑब्ꯗꯨꯜ ꯃꯨꯇꯂꯤꯕꯀꯤ ꯃꯆꯥ ꯅꯨꯄꯤ ꯑꯇꯤꯀꯥꯅ ꯃꯪ ꯑꯃ ꯃꯪꯈꯤ ꯃꯪ ꯑꯗꯨ ꯑꯀꯤꯕꯒꯤ ꯃꯁꯛ ꯑꯣꯏꯈꯤ ꯑꯇꯤꯀꯥ ꯌꯥꯝꯅ ꯀꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯪꯂꯥꯟ ꯑꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯇꯨꯍꯥꯎ ꯆꯣꯡꯂꯝꯃꯤ ꯃꯪꯗ ꯃꯥꯡ ꯎꯈꯤ ꯃꯤ ꯑꯃ ꯎꯠ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯆꯠꯄꯨꯔꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛ ꯌꯥꯡꯅ ꯆꯠꯂꯝꯃꯤ ꯏꯕꯇꯥ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯌꯧꯕꯗ ꯃꯍꯥꯛ ꯂꯦꯞꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯀꯟꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯈꯤ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯅꯨꯃꯤꯠ 7ꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯐꯝꯗ ꯌꯧꯔꯛꯎ ꯃꯁꯤ ꯇꯥꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯈꯣꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯄꯨꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯤ ꯑꯗꯨ ꯈꯥꯅꯥ ꯀꯥꯕꯥꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯆꯪꯈꯤ ꯃꯈꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯨ ꯃꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯜꯂꯝꯃꯤ ꯃꯈꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯃꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯏꯈꯪ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯎꯠ ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯨꯔꯒ ꯈꯥꯅꯥ ꯀꯥꯕꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯀꯥꯈꯠꯈꯤ ꯈꯥꯅꯥ ꯀꯥꯕꯥꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯀꯥꯈꯠꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯅ ꯀꯟꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯏ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯅꯨꯃꯤꯠ 7ꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯐꯝꯗ ꯌꯧꯔꯛꯎ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯎꯠ ꯑꯗꯨ ꯆꯤꯡ ꯑꯃꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯀꯥꯈꯠꯈꯤ ꯆꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯤꯡ ꯑꯕꯨ ꯀꯥꯞꯇꯤꯁ ꯀꯧꯏ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯌꯧꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯃꯨꯛꯀ ꯀꯟꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯏ ꯀꯨꯔꯦꯁꯀꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯅꯨꯃꯤꯠ 7ꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯟꯐꯝꯗ ꯌꯧꯔꯛꯎ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯐꯝꯗ ꯌꯧꯔꯛꯎ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯅ
ama thangatli aduga kanba sapu amaga loinana leimaida langthei chingdum adu leimaida hek tabaga machet machet tai machet sing aduna makada leiba yum khudingmak yauki khudingmak te yauki machet sing aduna yum khudingmak mang takan ki atikana mahaki mayamba pasbu korami mongonda mang asibu liduna tahal ki tarabonda mangna hari yangu masigi mang asi atopa kana amatasu lirunu masigi mang asi atopada lina banate aduba abbas masamak nadi manglana si lotuna thambangam kide magna mahaki marup amade lutoki mahaki marup aduna wapam asi arab sin matungna sandoki abu jahal amusung magi loina basing nasu pau sitaki makoina atikagi mang asi phagi tahan ki abu jahal na nokna ba amagal amagi mongda abasa hai ngasi phawbudadi nakhoigi marakta nupa amana nabi oire haina haibadigi hendoktuna hujikti nupi su nabi waraklabra adubo atigagi mang achumbo oiraki jamjam numit humni manungda maka yoraki maka hek yorapaga mahagna ut adugi mana ani makatki maki phurit chagai ki utki sabal maning mamang ontoki aduga lauraki kureski mising nakhoigi khongbu lakle mus amasung manam nungsiba sing puduna lakli aduga atopa pot kaya morom chu puduna lakli chatlo masibu kaluchau omasla sama amasung magi loina basingna masibu munki dringeida thunna yangna chatkharo matengi damakta chatkharo nakhoigi mal amasung nakhoigi pochei singbu kaluchau